साथी सब यदि अहाँ सब टिकटॉक पर फेमस भ गल छे और यहाँ के जे छे बहुत मैसेज सब आबि रहल हबा अहाँ के जे व्यूअर हबा जकरा फॉलो बैक देने छे यदि अहाँ के फुर्सत नहीं हबा मैसेज के रिप्लाई दिए के तो साथे अहाँ सब एमे एकटा सेटिंग मिला सकै छे और ए सेटिंग के मिलेला के बाद में जे छे अहाँ के टिकटॉक अकाउंट ऑटोमेटिकली जे छे अहाँ के व्यूअर के जे आदमी अहाँ के मैसेज करत ओकरा जे छे अहाँ के टिकटॉक अकाउंट खुद से मैसेज करते रिप्लाई करते मैसेज के अहाँ के ओइमे छुए के जरूरी नहीं है। तो साथ सब ई जे छे केना के ट्रिक लगेबे तो साथ सब इस वीडियो के जानकारी पावे के लेल वीडियो के शुरू से लेकर अंत तक जरूर देखबे। तो साथ सब चलो वीडियो के शुरू कर दै छे, लेकिन साथ सब वीडियो शुरू करे से पहले अहाँ सब मित्र सब में एकटा अनुरोध है, अपना मातृभाषा के चैनल है और वीडियो बनावे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमारे मेहनत खेर नहीं जाए तो वीडियो के लाइक बटन जोर से दबा देवे। तो साथ सब चलो वीडियो के शुरू कर दै छे। तो साथ ही सबसे पहले अहाँ सब टिकटॉक अकाउंट में चले ओई के बाद में प्रोफाइल के ऑप्शन में चल जेबे। ओई के बाद में ऊपरी में आप सब देख सके छी तीनटा धरसा है, जस्ट ओई पर टच कर देबे। नीचा में सबसे नीचका वाला सेटिंग एंड प्राइवेसी के ऑप्शन पर चल जाए। एई में इला के बाद में अहाँ सब इला देख सके छी प्राइवेसी के ऑप्शन है, जस्ट अहाँ सब प्राइवेसी के ऑप्शन में चल जाए। नीचा में चलेबे, नीचा में लेबे तो डायरेक्ट मैसेज है अहाँ सब देख सके छी, एमे टच कर देबे। ओई के बाद में ई जे से अहाँ सब में फ्रेंड में लागल होते अथवा नो वन में लागल होते अहाँ सब जस्ट एकरा फ्रेंड में लगा देबे। ऊपर का वाला में एवरीवन के ऑप्शन में लगा देबे, ठीक। वही के बाद में बैक चलेबे और वही के बाद में आप सब जैसे पुनः बैक चलेबे एक स्टेप और मैनेज अकाउंट के ऑप्शन आप सब देख सके छी, जस्ट में चल जाओ। और साथ साथ में गेला के बाद में स्विच टू पर्सनल अकाउंट आप सब देख सके छी। अहाँ सब में स्विच टू प्रोफेशनल अकाउंट लिखल होते, जस्ट अहाँ सब में टच कर देबे और ओके ओके नेक्स्ट कर देबे। तो अहाँ सबके जैसे अकाउंट प्रोफेशनल अकाउंट में स्विच भ जेते। वही के बाद में अहाँ सब बैक चलेबे। बैक अइला के बाद में साथ सब अहाँ सब पुनः से तीनटा धरसा में टच कर देबे ऊपरी में और अइला जैसे बिजनेस स्वीट के ऑप्शन देख सके छी, जस्ट अइला बिचला वाला ऑप्शन में टच कर देबे। और साथ सब अइला टच केला के बाद में अइला मैसेज सेटिंग अहाँ सब देख सके छी, जस्ट एहि पर टच कर दियो और ऊपरी में देख सके छी अहाँ सबके जैसे ई ऑफ रहत और ई दोनों जैसे ऑफ रहत। हमें एकरा कथी करे पड़ते आप जैसे ऊपरी में लिखाइल है वेलकम मैसेज, जस्ट एकरा ऑन कर देबे। ओई के बाद में मैसेज के ऑप्शन पर टच कर देबे और अइला अहाँ जैसे वेलकम मैसेज लिख सके छी। कोनो भी व्यक्ति यदि अहाँ के मैसेज पठावे के लागी जस्ट मैसेज में इंटर करते तो अहाँ सबके साथी ला जे आदमी अहाँ के मैसेज पठावला चाहे ओकरा ला जैसे वेलकम मैसेज लिखा के चल जेते। यदि अहाँ सब जैसे हमरा ला मैसेज पठेबे तो अहाँ ला सबसे पहले ई मैसेज पुग जेते वेलकम मैसेज। अइला वेलकम मैसेज में अहाँ सब अपना हिसाब से लिख दियो। अइला हम लिख देने चाहिए हेलो माय फ्रेंड, वेलकम टू माय टिकटॉक अकाउंट, प्लीज सब्सक्राइब माय यूट्यूब चैनल। और अइला चैनल के लिंक से हो दे देने चाहिए। अहाँ सब इंस्टाग्राम में जैसे फॉलो बढ़ावला चाहे छी फॉलोवर तो जस्ट अहाँ सब इंस्टाग्राम के फेसबुक के विभिन्न लिंक सब अइला द सके छी। अइला हम यूट्यूब चैनल के लिंक दे देने चाहिए और नीचा में जैसे सबमिट के ऑप्शन पर एना के टच कर देने चाहिए। तो जैसे ई सेव भ गेले। चलो ई जैसे ट्रिक आप जैसे वेलकम मैसेज के ट्रिक लाग गेले। एक बाद में अहाँ सबके कथी करे पड़ते, नीचा में अहाँ सब देखबे तो एकरो जैसे ऑन कर लेबे। अहाँ सब एकरा ऑन कैला के बाद में मैसेज के सेटिंग है नीचा में, जस्ट एहि पर टच कर देबे और नीचा में जैसे ऐड के ऑप्शन पर टच कर देबे। ओई के बाद में साथ सब यदि कोनो भी व्यक्ति अहाँ के हाई लिख के मैसेज करते तो अहाँ ओकरा कथी लिख के रिप्लाई करबे तो अइले हेलो जैसे हम लिख दे छे। यदि कोनो भी व्यक्ति हमरा ला हाई लिखते तो ई जैसे टिकटॉक अकाउंट ऑटोमेटिकली ओकरा ला हेलो लिख के जैसे मैसेज कर देते। हमरा ओकरा जैसे देखे के जरूरी नहीं है मैसेज के, जस्ट इला सबमिट कर देले एकटा ऐड भ गेले। तेनाहिते अहाँ सब देख सके छी ईमेल जैसे सेहो हम ऐड करने छे ऊपरी में, यो अप्रूव भ गेले। और एकरा जैसे कथी के लिए हम ऊपरी में यदि कोनो भी व्यक्ति हमरा ला मैसेज में ईमेल लिख के जैसे सर्च करते तो इला नीचा में जैसे हम अपन ईमेल आईडी जैसे दे देने छे और सबमिट कर देने छे और सब जैसे द सके छे। तेनाहिते इला ऐड के ऑप्शन पर टच कर दे छे। यदि कोनो भी व्यक्ति हमरा से पूछते हाउ आर यू तो हम कथी जवाब देबे ओकरा से इला जैसे लिख देबे। जस्ट इला आप कथी करबे हाउ आर यू ऊपरी में लिख देले। कोनो भी व्यक्ति हमरा ला हाउ आर यू के मैसेज करते तो ओकर रिप्लाई हम आई एम फाइन में अथवा फाइन में जैसे द सके छे, अइला रिप्लाई द सके छे। ओके ओई के बाद में इला कथी करबे सबमिट के ऑप्शन पर जस्ट अहाँ सब टच कर देबे, सबमिट कर देबे। यदि इला अहाँ सब जे अहाँ सबके मैसेज आबि सके हेबा साथ ही सब अहाँ के कथी कथी मैसेज कर सके हेबा उहे सेम जैसे रिप्लाई इला नीचा में द सके छे और सबमिट कर सके छे। और इला जैसे अहाँ सब विभिन्न किस्म के मैसेज अहाँ सब इला लिख सके छे। यदि ओनाहिते कोनो भी व्यक्ति अहाँ से हाउ ओल्ड आर यू अहाँ के पूछ देत मैसेज में तो अहाँ के टिकटॉक अकाउंट कथी अहाँ रिप्लाई देबे तो जस्ट अहाँ कथी रिप्लाई दिएला चाहे छी से ओइला लिख देबे 20 अथवा अहाँ कते बरिस के छे ओते लिख देबे, जस्ट इला सबमिट कर देबे। अहाँ सब देख सके छी एना के सबमिट कर सके छी। तो बहुत दामी ट्रिक है। यदि अहाँ सबके वीडियो बढ़िया लागल तो वीडियो के लाइक शेयर और कमेंट जरूर कर देबे। यदि चैनल में नया छी तो चैनल के सब्सक्राइब करके साथ में रहल घंटी के आइकन दबा देबे ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले अहाँ के मिल जेते। धन्यवाद।